कहाँ रे? चुप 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 ओकरा भेले बन केरा के घोद काटे पाकल बा होर एकदम पाकल बा यार मजा जाई छिल छिल खाए में। लुकाओ सुन रे केरा रे ई केरा ना होता का पागल तुम भी पागल रे केरवा कटली है। अरे होर यार एकदम जोड़ी से काट के नहीं रे पाकल बा अरे यार सो पागल बाबी उ कहा बारे घोट काट के लिया होता हे साले चलो के को जी छोड़ देला कोनो काम कर बड़ा तो तारा के बताओ लिया दे लुकाओ सरी भैया फोन चुरा के लिया बाबू आई एमे के घावत उ का होई पागल तुम भी पागल ते साला उल्टा आदमी के चोरी करे के भेज दे रहली है। देख हे देख केरा चुरा के लेके आइल बा बड़ा कहतला छिल छिल खाइल जाई। बाबू आई एमे के माल कहा बा का केला तो केरा ना होता का हो तो पता होगा कि चाहिए कि हम राजा साहब के नाती हैं। ए जी का हो तनी कुछ पैसा होके त दी ना। अभी दे तनी अभी ना ना नथी का बाबा की ना बात रुका दे तनी रुका गिना तनी तो दे तनी रुका मार होला तो तू नु भाई एक से बढ़ के एक हैसन हम हाथ ना चाक मारनी या हम लोहा उठा के मारनी। अरे बाबू हमार हाथ टूट गइल अरे बाबू बटू जोड़ा में बड़ा मेहनत लागल बा। बटू लट कइले रहला बटू नोच के लेके भागल बानी। हाँ जानू घर से बाहर मत निकली हो। हमरा दू तरह के लड़की पसंद ना पड़ेली स। 1 मिनट फोने पर रह। कैसन रे? कुछ तो जौन हमरा से बात ना करेली स। हाँ 1 मिनट फोने पर रोको ना। आ दूसर कि दूसर उ लड़की पसंद ना आली स हाँ। कि जवन तारा ऐसन लंगूर आदमी से बतियावली सन। ओए ओए रे इंटर के रिजल्ट आ गइल का रे? तनी तमीज से बतिया बाबू। उ काहे रे? हम फर्स्ट डिवीजन आ गइनी। कभी भाई एगो सच बात कहे जातनी अपना बिहार में अगर केहू केहू के गिफ्ट दिला नु तो लेवे वाला आदमी थैंक्स तक ना बोलेला। आ थैंक्स के बदला जानता लोग का कहेला लो एकर का जरूरत रहला। ले जो धइया का करी एकर? अरे साला ले जो धइया हमार लड़का पसंद नहीं खे हम जाता नहीं का लगा पसंद नहीं खे? पसंद तो हमरे ना पड़ला तो का करी अपना घर से निकाल दी। भैया चुप हो जा चुप। पार्टनर तनी के अपन ख्याल रखियो सा। का भइल बा? मायू बाबू के ख्याल रखियो सा छोड़िए सब मत। बतावा ना का भइल बा? बैंक में 50,000 रुपया रखले बनी उठा लियो सा। अरे भइल का बा सवेरे से हमार पेट चढ़ता।